ଆସିବ କଳିଯୁଗ ଆଜି ଯେଉଁ ଭଳି ପୁରାଣ ପୃଷ୍ଠାରେ କେଇଟା ସମୟ ଭିତରେ ପୁରୁଷ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖି ଜଣେ ନାରୀଟିଏ କନ୍ୟାଟିଏ ଜନ୍ମ ନେଲାଣି ଆସିବ କଳିଯୁଗ ମୁଁ କହିଦେଇ ଯାଉଛି हे भक्त रामदास मने रखिथु कौन कहले बापा कहले बालक बालिका गर्भा पतरे केते नष्ट करिबे पत परी रत हेबे रामदास रे अरे से तो पत परी रत हेबे रामदास रे हे रामदास तू मने रखिथिबु आसीबो कलिजुग बालक बालिका गर्भे गुप्तरे केते नष्ट करिबे गुप्त प्रेम गुप्त प्रणय हबो कलिजुग रे सह सह भ्रूण हत्या खाली पंडित सेति कि आउ कोन पदे कहले बोले टोका तू तोरा बाणी रहबा टोके टोके समाज वरिष्ठ ज्ञानेन्द्र पुंगव आसेवा समय रामदास कथाटा ध्यान देइछु टोका चुतर बाणी टेकी नेबे टोकी टोका पुणी देखंतु सेई न्याय रे सुंदर युवती की कन्या को धरी हाथ जोड़ी निवेदन करूछि तमे चाली गले मु कुआडे जिबी मते ये विश्व कलंकिनी बोली आख्या दब निंदा अपवाद कलंकर बुदले मुंडाई संसार रे म बंची परिबी ना मते उरा होछि ना ना काहे कि बा काहे कि नारी रो धन बरन ना हां नारी रो हां पैसा बरन तागर के बो आपण मान कर कहिले कर थिले थाउ पद गुण हजार सूर्यदेव जीवाई उद्यत हाथ जोड़ी नेहुरा बोले तमे चली जीव विष्णु लिखिले गाय कहले निरंजन कर विष्णु कौन कहले बोले तमे जड़े चली जीव मो कथा टिके रखियो मते तम संगे नहीं जाओ जीवाई उद्यत जड़े विनय होछि जड़े दुख रे कहिला बेले जड़े ताच्छल्य करूछि ताले कौन कहिले गायक वरिष्ठ गाय कहले हास्य रस भासी भासी रे भास्कर एबे मानवी गर्भुए संभूत अरे मानवी गर्भुए अरे संभूत देवता अरे मानवी गर्भुए संभूत अरे जति गर्भुया तो ओई धीर कन्या देवी गर्भुया तो अरे ओई धीर कन्या
संत समाज विचार करंतु हाँ हास्यर से भासी भासीले भास्कर ताच्छल्य करे सूर्य देव कहिले तमे स्वर्गपुर जीवा पई योग्य ना तमे हेलो मर्त्यर मानवी कन्या हाँ नेले लाभ कोन हो निंदा पाइबी ना विश्वरे यतिकी कही बापा सूर्य देव तांको बाटे चली गले एकाकिनी होई बसिछि हाँ धरित्री हातर नवजात कन्याटिकु चतुर्दिग को चाहि देखिदेली हाँ लयनर दुईधार अश्रुधार बही पड़ुछि हाँ कांदी पकैला सुंदर युवतीटे हाँ प्रभु हाँ कि दोष करिथिली कि त्रुटि करिथिली हाँ आज ए भली विपद आनी मो जीवन रे हाँ विश्वास है हाँ कांदिले भगवान डाकी देला ओरे ओजा शिरो भजा गजा अरे जीवन भगवान को काटी देना कहना प्रभु की दोष के त्रुटि करछि आज वो प्रतारणा हिच मो नारीत्व नष्ट हला ये नवजात कन्या को ले कुआरे छिबी आज रो दुनिया अंगुली निर्देश करी कहबो कलंकिनी चरित्रहीना प्रभु सही पारिबे प्रभु सही पारिबे ना ताले जदि सही न पारिबे महा ये जीवन रे रही लाभ किछु नहीं ये कलंकित जीवन को रखी लाभ कोन ए मोर जीवन कलग ग्रहण जीवन रूपिणी गंगे जीवन रूपिणी गंगे जीवन रूपिणी गंगे अरे सकल लांछना सकल वंचना सकल लांछना सकल वंचना हे उत्तर अंगेलिया हे मोर बरण्य संत समाज विचार करिबे नवजात कन्याटी को हाथ में धरी बोला ए बा गंगा देवी ना जीवनर सब स्वप्न दुखाई आउ काई की फेरी घर किया मते बचाइबो जहां पाई बंचिया पाई इच्छा करी जीवन को समर्पित करी दे
କର୍ପୂର ଉଡ଼ି ଯାଇଛି କୋନା ପଡ଼ିଛି ଆଧୁନିକର ଛୋଟା ଆଧୁନିକର ସ୍ପର୍ଶ ଅକ୍ଷୟ ମହାନ୍ତି ଏବେ ବି ଅମର ଅଛନ୍ତି ବେଶରେ ସମାଜ ପାଇଁ କେମିତି ଦେଖି ଭାବରେ ପଦଟି ଲେଖିଛନ୍ତି କାନ୍ଦୁଛି ଯୁବତୀ ସରିଗଲା ସବୁ ଆଶା କଳ୍ପନା ଝରିଲା ଆଖିର ସୁଖର ସପନ ମଉଳି ଗଲା ବଢିଲା ନଈର ବାପା କାନ୍ଦି ଯାଉଛି ମନ ଭିତରେ ବିଚାର କରୁଛି ସରିଗଲା ଆଶା ସହିତ ମୋର ଜୀବନକୁ ଏଇ ଗଙ୍ଗାରେ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରିବି ବିଶ୍ୱରେ ଯେତେବେଳେ ଡେଇବା ପାଇଁ ଉଦ୍ୟତ ହେଇଛି କନ୍ୟାଟିକୁ ସଙ୍ଗରେ ଧରି ପଛଦ ଭାଗରୁ ଶବ୍ଦଟିଏ ଶୁଭିଲା ରହିଯାଅ ରହିଯାଅ ବାରମ୍ବାର ଶବ୍ଦ ଛୁଟି ଆସିଲା ରହିଯାଅ ଉଦ୍ୟତ ହୋଇ ଆଗକୁ ଯାଉଥିବା ଚାହିଁଦେଲା ପଛ କହିଲା କିଏ ସେ ତମେ କାହିଁକି ମତେ ଦେଖିଲେ ମୋ ଜୀବନରେ କିଛି ଆଉ ଲାଭ ନାହିଁ ଛୋଟିଆ ବକଟେ ପିଲା କହୁଛି ତମେ ଦୋଷ କରିଛ ଦଣ୍ଡ ବାପା ତମେ ପାଇବ ତମେ ଚାରି ପାହାଚ ଚଢିଛ ତମ ପାଇଁ କିଏ ଓହ୍ଲେଇବ ମୁଁ ତମେ ଓହ୍ଲେଇବ ତମେ ପାପ କରିଛ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ୍ତ ତମେ କରିବ ଧରିଥିବା ଛୋଟିଆ ବକଟେ କନ୍ୟାଟିକୁ ସିଏ କି ଦୋଷ କରିଛି ଯିଏ ଆଜିର ଦୁନିଆ ଦେଖି ଯିଏ ଭୁଲ ଠିକ ବୁଝେଇ ପାରେ ନା ତାକୁ ନେଇ ତମେ ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କରି ଜାଣିଛ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ କଣ କହିଲା କହିଲା ନାରୀ ଗର୍ଭିଣୀ ଶସ୍ୟବଧ ପାପଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବାପା ନାରୀ ଗର୍ଭିଣୀ ଶିଶୁବଧ କେତେ କୁହନ୍ତି ପୁରୁଣା ଭାଗବତ ବହି ସୁଶାବଧ ଛୋଟିଆ ପିଲାଟି ଚିନ୍ତା କଲା ମା ତମେ କାହିଁ ସେ ପାପରେ ଭାଗିଦାର ହବ ଗୋଟିଏ ଭୁଲ ପାଇଁ ତମେ ଜୀବନ ନେବାକୁ ଚିନ୍ତା କଲଣି ଆଉ ଗୋଟିଏ ଭୁଲ କାହିଁ କରି ପିଲାଟାର କେଇ ପଦ କଥାରେ ମା ମନଟା ବଦଳିଗଲା କହିଲା ତମେ କଣ କହୁଛ ନା ସେ କନ୍ୟାଟିକୁ ମୋ ହାତରେ ଟେକିଦିଅ ତାର ଲାଳନ ପାଳନ ଦାୟିତ୍ୱ ସମସ୍ତଙ୍କୁ ବହନ କରି ନା ତମେ ବହନ କରିବ ତମେ ନେଇଯିବ ଖାଲି କଥାରେ କହିଦେଲା ହବ ଆରେ କଥାରେ କହିବ ଯଦି କାମରେ ନଥିବ କୋ କବି କହିନାହାନ୍ତି କହିଲେ ଆଚରଣ ନାହିଁ
ସେମାନେ ବିଚାର କରିବେ ଜଣେ 15 ମିନିଟ୍ ନେଇ ସାରିବା ପରେ ଅଧିକ ତାପରେ ଲୋକଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟ ରହିବା ଦରକାର ମୋ ଭାଗରୁ 15 ମିନିଟ୍ ଗଲା ଟାଇମ୍ ବିଚ୍ୟୁତ ହେଇଛି ସେମାନେ ବିଚାର କରିବେ ବିଚାର କଲା ପଣ୍ଡିତ ଆପଣ ମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦେବ ବୋଲେ କଣ କରିବି এই পদ কথারে ମୋ ପାଦ ଆଜି ଅଟକି ଯାଉଛି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ କହିଲା ତମେ ସତ୍ୟ କର ଏ କନ୍ୟାକୁ ମୁଁ ଦେଖିଦେବି আপা ଦେଖନ୍ତୁ সত্য